पण विश्वासन धर्मशास्त्र भळेनी। ओर बदल देवेर पुस्तक धर्मशास्त्र कजो चालेवाळो ओर कान बंचज कन कछ। प्रेमेर भाईबंधो, आजेर दाड़ो आपण से भळताणी गलतीर उतरम 3मो हस्सो 7मो हारीती 13मो हारी ताणु छ जको देवेर वाते उन सामळेन जारे छा। सेवेन आचो ध्यान रकाडन सामळो, तमेन आचो लाग जको वाते उने लकीवाळ लकलो। आंग 7मो हारीन वाचला। जेर वासे विश्वास दारज अब्राहमेर वलाद कन तम सासीज मालम करलेणो। प्रेमेर भाईबंधो, गो जको कार्यक्रमे मा अब्राहम कुकान देवेर वडिती नियतदार वको आपण दिटे छा, ध्यान करते आये छा। देवेर वाते मा लकमेले जो वो देवेन विश्वास किदो, ओर विश्वासेर कारणे देव वन नियतदार कन गणो कन आपण दिटे छा। आदिकांडम 15मो हस्से मा अब्राहमेर कारणे ओर नियतेर कारणे आचो लकान छे। अब्राहम देवे मा विश्वास रकाडो जना धर्मशास्त्रम छेनी। अब्राहमेर पछे ढैढैसी 400 वर्षेर पछे इस्राएल जनुन देव धर्मशास्त्रम दिनो। अब्राहमेती देव किजोको करारेर नाई अब्राहम देवे मा विश्वास रकाडेर लारे वो नियतदार बणो। अब्राहमेर आच कामेर वडिती देव अब्राहमेती करार किदो कोनी। देव को जको वातेउ मा अब्राहम विश्वास रकाडो। हापण ढैंती देव कुंतरो जको कांई कतो हापण देवे मा विश्वास रकाडणो कन। हनु तू येसु देवे मा विश्वास रकाडन छी के? नरस तो आजेर दाड़ो तोई येसुरी वाते उन सामळो जो येसुन विश्वास कर। जेर वासु येसु देवे ढैं कुण आवतोई विश्वासमेती आवणो। वो विश्वास सदा घट वेन रेणो। देव आदमीर दल कन कजोको दरवाजा कन आवछे। वो दरवाजान फोड़ताणी प्रभु माई कने सदा आयेनी तलपेड़े रेताणी मारू करेछे। दर्शनेर ग्रंथ 3मो हस्सो 20मो हारी मा ई वात आचो देखाछा। म दरवाजा कन हुबरेन तलप मारू छूं। कुणीती मार घोग सामळन दरवाजा काडतो म ओर घरे मा आन ओती सदा भोजन करू छूं। वो माती सदा खोराकी खावछे। मार प्रेमेर भिया, बाई, भाई भ्यान, तार दल कन कजोको तलपे ढैं येसु प्रभु हुबरेन मारू छे। येसुन तार दले मा आजो बापू कन बलान ढैं करलिदो के, दले मा लेलदो के? कुकन दले मा येसु प्रभुने हापण लेलेवासु? एक विश्वासीमेर वडितीज हापण दलेन वगाडणो, दले मा लेलेवासु। येसु देवे मा विश्वास रकाडे लारे तार दलेने येसुर वासु वगाडेवासु। जनाज रक्षण वेन छ जको येसु प्रभु तार जीवने मा दले मा आताणी तार पापेन माफ करन तोन पवित्र करेछे। तार से पापेन माफ करेछे। हनु पापेन माफ करन पवित्र करेवाळो देवेने विश्वास करलेन ओर भक्ति मा बंचु करो। ईज आपणेन कतराई कुवासीज। अब्राहमेर नाई उजी वारसेक छ जको विश्वासुलेर नाई तू सदा येसु प्रभु मा विश्वास रकाडन रक्षण पायेछी। बार दिकाव जको यूदुड़ कोनी। कतो जीवड़ार वडिती यूदुड़ेर नाई पैदा वेर लारे अब्राहमेर वलादेवाळ वेनी, स्वर्गलोके मा जा सकेनी। येर बारी मा यूदुड़ कन परल जन कन कांई परक छेनी। यूदुड़ वेन पैदा वतोई, धर्मशास्त्रम मालम वेन रतोई, येसु देवे मा विश्वास न रकाडतो स्वर्गलोकेन जा सकेनी। येसु देवे मा हर एक आदमी विश्वास रकाडणो, जनाज आदमीन रक्षण। अब्राहमेर वेलेवाळ कन ये हारी मा पौलु मालम कर्रो छे। हनुज दल्ले मा येसुन लेलेनी जको विश्वासुल सासीज विश्वासुल कोनी। देव उंपरे रूपेन कनाई सदा देखेनी पण दल्ले मा छ जेन देखेछे। विश्वासुल छ जकोज देवेन छा जको। विश्वास न रजो देवेन खातर आव जो कुणी सदा रे सकेनी। गलतीर उतरम 3मो हस्सो 8मो हारी। देव परल जनुने विश्वासेर कारण ओती राजी करलच कन देवेर वाते आंगज मालम करदिनो। जेर वास्ते देवेर ग्रंथे मा अब्राहमेन आंगज आच खबर कुं प्रचार किदो कन कतो। प्रेमेर भाईबंधो, अब्राहम ओर आच कामेर वडिती कोनी पण विश्वासमेर वडितीज नियतदार वेताणी र जना गलती विश्वासुल धर्मशास्त्रमेर कामेर साम फरेरो कांई वासे कन पौलुर झगड़ो गड़बड़। आदिकांडम 22मो हस्से मा अब्राहमेर विश्वासमेन देव परीक्षा किदो, कतो परचो घालो। ओर एकलोज बेटा छ जको इसहाकेने देव मांगो जो, देव को जो भोगण देने अब्राहम तयार वेताणी ओर विश्वासमेन रुजु किदो। देवेर नंजरे मा अब्राहम ओर बेटाने भोगण दिनो जुज कन देवेर वाते मा लकान छे। प्रेमेर भाईबंधो, सामळ जको वाते उने देव को जु करे मा अब्राहम कनाई सदा आंग पाछो वो कोनी। ओर बेटाने भोगण दुतोई देव ओर बेटाने मौते माईती हाटो वटाडच कन, बंचाडच कन अब्राहम विश्वास किदो। अब्राहम दिकाळो जको विश्वासमेने देव दिनो जको समाधान देखो। आदिकांडम 22मो हस्सो 10मो हारीती 13मो हारी उमा। जना अब्राहम ओर बेटान भोगण देने ओर हात लांबो करन तलवार पकड़ लिदो। जना यहोवा देवेरो सोजा स्वर्गलोकेती अब्राहम, अब्राहम कन वन बलायो। जना वो कांई बापू कन को। जना वो ओ नानक्यार उंपरे हात मेल मत, वना कांई कर मत। तार एकलो बेटाने मन देन लार वो कोनी जेर वासु तू देवेती चमकेवाळो कन एरवडीती मन दिकायो कन को। जना अब्राहम आंकी पाड़न दिटो जना बोचकार वेलेमा विंटान छ जको एक गोरला लार दिकायो। अब्राहम जान ओ गोरलान पकड़ लेन ओर बेटार बदल भोगण दिनो। प्रेमेर भाई बंधो, अब्राहम देवेमा आत्मार वडीती कतरा भरपूर वेन छो को ई हासो आपणेन केरो छे, आचो दिकाड़रो छे। अब्राहम देवेर दोस्तीदार कन बलायेर मोटो नसीबेन पायो। अब्राहम देवेमा रकाड़ो जको विश्वासेन कामेमा दिकाळताणी नसीबदार बणो। जेर वासुज अब्राहम विश्वासुलेर बाप कन बला मंगारो छे। एज वक्तेमा देव अब्राहमेन हनु कन प्रचार कीदो, विश्वासुलेर बाप अब्राहम कन। ए खबरे उमा इसहाक येसु प्रभुने दिकारो छे। देव इसहाकेने मौते मांयती तपायो तोई बाप छ जको देव ओर बेटा येसु क्रिस्तु प्रभुने मौतेन हवाल करन आपण पापेन आव जको सजाने येसुर उंपर मेलताणी सिलवार मौतेन हवाल कीदो। इसहाक अब्राहमेर वातेमा नवन रो जूं येसु प्रभु सदा बाप छ जको देवेर वातेमा नवन रो। येसु आपण पापेर वासुज आपण जागे पर मरन मसाण वेताणी आपणेन सेन बंचाड़ेर वासु वो मौते मांयती हाटो उठो। येसुज आपणेन शाश्वत जीव देवाळो। गलतीर उतरम 3मो हासेमा पौलु अब्राहमेर कारणे लकरो जको कांई कतो, अब्राहम देवेर वातेमा नवन ओर बेटान देर वासु भोगण देन तयार वेगो। जना देव दम्मत कन हक दिनो जना अब्राहम ओर तलवारेने वतार दिनो। कतो अब्राहम देव क जूं करेवाळो, देवेर वातेमा नवन रेवाळो आदमी। देवेमा विश्वास रकाड़ो जको अब्राहम ओर कामेर वडीती ओर विश्वासेन रुजु कीदो। अब्राहम देवेमा रकाड़ो जको विश्वासेर वडीतीज वो नियतदार बणो। अब्राहम देवेन नमो, वो वने नियतदार कन मालम वो कन पौलु लकन र जना याकोबुर उतरम 2मो हासो 20मो हारीती 22मो हारी उमा अब्राहमेर कारणे याकोब हनु लकरो छे। ए हारी उमा छ जको वाते उन सामळो। आज काम छेनी जको विश्वास ठाल कन तोन दिकाळनो कांई? आपण वडबुड़ेरो अब्राहम ओर बेटा छ जे इसहाकेने भोगणेर पीड़ा पर चढ़ान आचो काम दिकाळो जेर कारणे वो देवेर मुणागे नियतदार कन नेव पायो कोनी के? ओर विश्वासन ओर आचो काम भळन काम किदे कन आचो कामेर कारणज ओर विश्वास भरपूर वेगी कन मालम करलिदो कोनी के? जेर कारणे अब्राहम देवेन विश्वास किदो, ओर विश्वासेर कारणे देव वने नियतदारेर नाई गणलिदो कन किताबेमा लकमेले जूं वे सको। प्रेमेर भाई बंधो, याकोब भक्तिदार अब्राहमेर विश्वासेर आच कामेर कारणे लकरो छे। विश्वास आच कामेर वडीती भरपूर वच कन याकोबेर सोच वेताणी छे। अता पौलु लको जको सदा विश्वासेर कारणज अब्राहमेर जीवनेमा कुकन आचो कामेर वडीती विश्वास छ को हनुज आपण जीवनेमा रेणो। तार विश्वासेन आचो कामेर वडीती दिकाळ। देव आपण दल्लेमा छ जको विश्वासेन परीक्षा करछे। रकवाळो छ जको येसु देवेमा आपण रकाड़ा जको विश्वास समोर छ को छेनी को देव आचो परखछे। विश्वास समोर सत्वे न रतो वो ठालो अंधारोज। धोकामा पड़ो मत भाई बंधो। देव हलको कनाई सदा वेनी। आदमी कांई नाकछ को वोनज हाटो काटछे। आदिकांडम 15मो हासेने पौलु ओर नंजरेमा घालेताणी लको जको वाते वेताणी छे। आदिकांडम 22मो हासेमा छ जको खबरे उने ओर नंजरेमा घालेताणी याकोब भक्तिदार ओर उतरेमा अब्राहमेर कारणे लको। ये दोई खबरेन आपण आचो परखन देखांतो अब्राहम देवेमा विश्वास रकाड़न नियतदार बणो। विश्वास आच कामेमा रुजु वेरो अता आपण ग्रहण करनो। याकोब पौलु दोई सदा एकज खबरेन लकरे छे। ये दोई वेन अब्राहमेर विश्वासेर कारणज लके। एक विश्वास कन क जको कुकन आवच को लको तो उज्जको कांई को विश्वासेर फळेन देखन लको। अब्राहमेर विश्वासेन ये दोई चारी वडीती घेरन आचो परखन देखताणी लके कन अता आपण ग्रहण करनो। देव परल जनुने विश्वासेर कारणज ओती राजी करलच कन देवेर वात आंगज मालम करदिनो। गलतीर उतरम 3मो हंसो 9मो हारी। तार कारण देव जमी पर छ जे जन सेन आशीष दछे। अब्राहम विश्वास रकाड़ो जना आशीषेन पायो। हनुज नम जको से ओरने आशीष पावछे। प्रेमेर भाईबंधो, अब्राहम विश्वास रकाड़न रक्षणा पायो जूं येसु क्रिस्तु प्रभु देवेमा विश्वास रकाड़ जको रकाडे जको से सदा देवेर कृपान पान रक्षणा पारे छे। पापी छ जको से लोक सदा येसु क्रिस्तु प्रभु मा विश्वास रकाडन देवे ठेंती आशीष पावणो कन देवेर मोटो खातर वेताणी छे। येसु क्रिस्तु प्रभु कलवरी सिलवा मा तयार किजोको शाश्वतमेर रक्षण एक विश्वासीमेर तरपेतीज आपण पावणो कन देव कुंतन छे। एर बारे मा यूदुड़ कन परल जन कन कांई फरक छेनी। देवे मा विश्वास रकाड जको से सदा अब्राहमेर वेली वाळ कन जीवडार वडिती यूदुल वेन रतोई वो अब्राहम पाय जको आशीष पायनी कन देवेर वात केरी छे। विश्वासीमेर वडिती आजकाल कतराईको रक्षणा पारे छे। येसु प्रभुडे आरे छे। तार कारण देव जम्मी पर छ जे जन सेन आशीष दच कन देव अब्राहमेने आशीष देताणी को। ये जगेर आशीष शाश्वत कोनी भाई बंधो, स्वर्गलोकेर वडी छ जको आशीष शाश्वत वेताणी छे। अब्राहमेर वलादी माईतीज कतो यूदुले माईती रखवाळो छ जको येसु प्रभु पैदा वो। येसुर तरपेतीज जम्मी पर छ जे जन सेन आशीष कन कजुग आयो। अब्राहम देवे ढैंती आशीष पायरोज कोनी, दुसरे वन अब्राहम आशीजेर नई रो, आशीजेर नई बंचो। विश्वासुल कनावतोई ये जगे मा हनु अब्राहमेर नई बंचेन कुंतनो। देवे मा विश्वास रकाडन, देवे मा नवन, बंचे वाळ देवेर आशीजेन पावच। अब्राहमेर वडिती एक इस्राएल जातेनज कोनी, जम्मी पर छ जे से जनुने आशीष कन कजुग लाभो। गलतीर उतरम 3मो हस्सो 10मो हारी। धर्मशास्त्रमेर नई जीव जको जीवणे पर आधार पड़ेवाळो सरापे हेट छे। कसना कतो देवेर ग्रंथ धर्मशास्त्र मा लखमेले जुं कर सकेनी, जेर कारण हर एक आदमी सरापे हेट छ कन कछे। प्रेमेर भाई बंधो, धर्मशास्त्रमेर वडिती पाप कतो कांई को आचो मालम वेरो छे। धर्मशास्त्रमेन मानताणी चालेरो केरी सदा वंगायनी। धर्मशास्त्र मा देवेर मोटो पवित्र नियत छे। धर्मशास्त्रमेर मुणागे से आदमी पापीर नई दिकारे छे। तू पापी कन धर्मशास्त्रम आदमीन इंचकाऊ करे छे। धर्मशास्त्रमेन मानताणी चालेरो केरी सदा वंगायनी। हनु चालेर वंगायनी जको जन से सरापे हेट छ कन देवेर वात केरी छे। धर्मशास्त्रमेर वडिती देवेर मुणागे कुणसी आदमी नियतदार वेनी, कुणसी परक छेनी, से पाप करन देवेर महिमान पारे कोनी जुं जारे छे। नियतदार छेनी, एक सदा छेनी कन से वाट छोड़ देन, केनी काम देनी जुं वेगे कन देवेर वात केरी छे। प्रेमेर भाई बंधो, हनु देवेर वाते मा नवन बंचे कोनी कतो सरापे हेट छां कन देवेर वात आजेर दाड़ो आपणेन सेन केरो छे। यूदुल वतो कांई, परल जन वतो कांई, से सदा पापे मा छ कन धर्मशास्त्रम दाव पाड़रो छे। रोमार उतरम 3मो हस्सो 19-20 हारी। आदमी कुणसी कारण न कजुं से देवेर नेवे हेटा आवजुं ई वेगो। धर्मशास्त्र नई चाल जेर कारणे कोई देवेर मुणागे नियतदार वेनी। धर्मशास्त्र करजोको कांई कतो आदमी पाप किदो कन ऊ दकाळ छे। धर्मशास्त्रम दिकाड़ो जको ईज भाई बंधो। धर्मशास्त्रम सरापे छ जको से आदमी लोकुने येसु क्रिस्तु प्रभुडे चलारो छे। जेर वासुज धर्मशास्त्रमेती नाळी देवेर नियत निकळताणी छे। वो येसु क्रिस्तु प्रभु मा विश्वास रकाड़े लारज नम जको सेने वो देवेर नियत वेताणी छे। धर्मशास्त्रमेर आच काम न रजुंज विश्वासमेर वडिती आदमी लोक नियतदार वेरे छे। गलतीर उतरम 3मो हस्सो 11मो हारी। धर्मशास्त्रेर कारणे कुणी भी देवेती राजी वे सकेनी कन मालम वेरो छे। कसन कतो देवेर ग्रंथ विश्वासेर कारणे देवेती राजी वेजा जकोज बंचच कन केरी छे। प्रेमेर भाई बंधो, जूनो करार मा छ जको भक्तिदार विश्वासमेर कारणज वो रक्षणा पाए। धर्मशास्त्रमेर आच कामेर वडिती कुणी रक्षणा पा सकेनी कन देवेर वात कतराईको आचो कळान आवजुं केरी छे। मोशार धर्मशास्त्र मा छ जको भोगणे से सदा छांडीर नई दिकाळताणी सासो स्वरूप छ जको येसु क्रिस्तु प्रभु नवो करारी मा दिकाळरी छे। मोशार धर्मशास्त्रमेर वडी छ जको से भोगणेर वडिती देव इस्राएलने ओर करुणान दिकाळो कतो दयान दिनो। लपण सारी जगेर पाप पाळडेन जारो जको देवेर गोरलीर पिल्लार नई येसु प्रभु कलवरी सिलवा मा एकज हप्ता भोगण वेगो। उजी भोगणेर ती अब आपणेन कांई सदा काम छेनी। धर्मशास्त्रमेर वडिती कोई सदा नियतदार वेनी। याकोबेर उतरम 2मो हस्सो 10-11 हारी। कुणीती एकाद सारी धर्मशास्त्रमेन नव्वन रेन एक हकमेर कारणे तपगो कन केले तो ऊ से हकमेर कारणे कसूरदार वेजा। कसन कतो छनाळो कर मत कन को जकोज माणसेन मारनाकेर छेनी कन को। जना तू छनाळो न करस तोई माणसेन मारनाकस तो धर्मशास्त्रेर कारणे कसूरदार वेगो। प्रेमेर भाई बंधो, सामळे की वाते उने आपण एक तप्पु करां तोई, एक कसूर काम करां तोई, कसूर कसूरज, वो कसूरेर वडिती हापण जरूर सजा पावणो। लपण से आचो काम करन एक कसूर करे लारे मन माफी मळच कन हापण कनाई सदा केले छेनी। सुंता लेन छे जको यूदुलेनन सुंता छेनी जको परल जनून देव विश्वासमेर वडितीज नियतदार कररो छे। विश्वासमेर वडितीज धर्मशास्त्रमेन सदा घट कररे छे। हबक्कूक ग्रंथ 2मो हासो 4मो हारीने पौलु अत लेताणी वाते कररो छे। ईज वात रोमार उतरम 1मो हासो 17मो हारीमा, हेब्रीर उतरम 10मो हासो 38मो हारीमा छे। जूनो करारेमान नवो करारेमा आदमी लोग देवेती समाधान वेणो कतो येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडणो। विश्वास न रजो धर्मशास्त्रमेर आच कामेर वडिती देवेती समाधान वेरो केरी सदा वंगायनी। येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडेलार आदमी देवेर मुणागे नियतदार बणरो छे। गलतीर उतरम 3मो हासो 12मो हारी। पण विश्वासन धर्मशास्त्र भळेनी, ओर बदल देवेर पुस्तक धर्मशास्त्र कजो चालेवाळो ओर कान बंचच कन कछे। भाईबंदो, धर्मशास्त्र विश्वास कन कजुको ये दोई सदा कनाई भळेनी। धर्मशास्त्रमेर आच कामेर वडिती आदमी देवेर नियतेन पा सकेनी, पण देवेमा विश्वास रकाडे लारे फोगट नियतदार वेरो छे। धर्मशास्त्रम केन किदो कोनी को वोने विश्वास किदो। अब्राहम देवेन नम्मो, वो वोने नियतेर नई लागो, वो देवेर दोस्तीदार कन बला मंगायो। आदमी पापी छे भाईबंदो, धर्मशास्त्रमेर नई चाले लारे शाश्वत जीव छेनी, पण धर्मशास्त्रम दिकाडरो जको सासो स्वरूप छे जको येसु देवेमा विश्वास रकाडे लारे, येसु देवेन मानले लारे आदमी लोग बंचचे। विश्वास न रजो देवेर मुणागे नियतदारेर नई हुबरेरो केरी सदा वंगायनी। येसु क्रिस्तुर मातेर वडितीज हापण देवेर मेरेने कृपान पारेचा। गलतीर उतरम 3मो हासो 13मो हारी। पण क्रिस्तु हापण वासे वो सराप पायो जेर कारणे धर्मशास्त्रेती आवजे सरापेती हापणेन छोड़ायो। प्रेमेर भाईबंदो, इस्राएल पायो जको धर्मशास्त्रमेर वडिती वो नियतेन पायो कोनी, नियतेमा रे कोनी। धर्मशास्त्रम कांई वातो किदो कोनी को, वोने येसु प्रभु हापण वासु किदो। सरापे छे जको से जनूने रकेर वासुज कुणसी पाप किदो कोनी जको येसु प्रभु पापेर सरापे छे जको हापण जीवड़ार वडिती आताणी हापण बदले हापण जागे परे वो सरापे छे जको मौतेन लिदो। हनु येसु प्रभु सिलवार उंपर मरे लारज आदमी लोकुन सेन सदा रक्षणा कन कजको तयार वो। आजेर दाड़ेती येसुन देव कन मान लेन हर एक सरापे हेटेती छूटन नसीबदार बणो कन प्रेमाती मालम कररेचा। येसु क्रिस्तुती एक वेन बंच जेने कुणसी सजा छेनी कन देवेर वात केरी छे। हनु देवेर वातेर नई बंचने कुंतो कन प्रेमाती मालम कररेचा। ए वक्ते परे देवेर वाते सामळे जको तमेने, तमार कटमाळेने, तमार बेटीबेटाने, तमार हातेर कामेन प्रभु आशीष देन चलाए। आमीन।